मोर मयारुक देश के रहवइया हो, जोहार। मन की बात म एक घांव फेर आप सब्बो मन के गाड़ा गाड़ा स्वागत हे। ये कार्यक्रम 95वां कड़ी हे। हम बहुते तेजी ले मन की बात के शतक कोति बढ़त हन। ये कार्यक्रम मोर बर 130 करोड़ देशवासी मन ले जुड़े के एक अउ माध्यम हे। हर कड़ी ले पहिली गांव शहर ले आए ढेरन पाती मन ल पढ़ना, लइका ले सियान तक के ध्वनि संदेश मन ल सुनना, ये मोर खातिर एक आध्यात्मिक अनुभव कस होथे। संगवारी हो, आज के कार्यक्रम के शुरुआत मैं एक ठन अनूठा उपहार के चर्चा संग करना चाहत हंव। तेलंगाना के राजन्ना सिरसिल्ला जिला म एक बुनकर भाई हें, येल्धी हरि प्रसाद गारू। वो मन मोला अपन हाथ ले जी20 के ये लोगो बुन के भेजे हें। ये शानदार उपहार देख के मैं त हैराने रह गेंव। हरि प्रसाद जी मन ल अपन कला म अतका महारत हासिल हे कि वो सब्बो के ध्यान आकर्षित कर लेथें। हरि प्रसाद जी ह हाथ ले बुने जी20 के ये लोगो के संग मोला एक ठन पाती घलो पठोए हें। एमे वो मन लिखथें कि अवइया बच्छर जी20 शिखर सम्मेलन के पहुनई करना भारत खातिर बड़ गौरव के बात हे। देश के इही उपलब्धि के खुशी म वो मन जी20 के ये लोगो अपन हाथ ले तियार करे हें। बुनई के ये सुंदर प्रतिभा वो मन ला अपन ददा कोति ले विरासत म मिले हे, अउ आज वो मन पूरा उछाह के संग एमे जुटे हें। संगवारी हो, कुछे दिन पाछू मोला जी20 लोगो अउ भारत के प्रेसिडेंसी के वेबसाइट ल लोकार्पित करे के सुभाग मिले रहिस। ये लोगो के चुनई एक सार्वजनिक प्रतियोगिता के माध्यम ले होए रहिस। जब मोला हरि प्रसाद गारू के पठोए ये उपहार मिलिस, त मोर मन म एक अउ विचार उठिस। तेलंगाना के कोनो जिला म बइठे मनखे घलो जी20 जइसे सम्मेलन ले खुद ला कतका जुड़े महसूस कर सकत हे, ये देख के मोला बहुते नीक लागिस। आज हरि प्रसाद गारू जइसे अनेक लोगन मन मोला पाती पठो के ये लिखे हें कि देश ला अतका बड़का सम्मेलन के पहुनई पाए ले उनखर छाती चाकर हो गे हे। मैं आप मन ले पुणे के रहइया सुब्बा राव चिल्लारा जी अउ कोलकाता के तुषार जगमोहन, उनखर संदेशा के घलो उल्लेख करहूं। वो मन जी20 ल लेके भारत के पूर्व सक्रिय प्रयास के बहुते बड़ई करे हें। संगवारी हो, जी20 के विश्व जनसंख्या म दू तिहाई, विश्व व्यापार म तीन चौथाई अउ विश्व जीडीपी म 85% भागीदारी हे। आप मन कल्पना कर सकत हव, भारत अब ले तीने दिन बाद माने 1 दिसंबर ले अतका बड़का समूह के, अतका सामर्थ्यवान समूह के अध्यक्षता करे जावत हे। भारत खातिर, हर भारतवासी खातिर ये कतका बड़का मौका आए हे। ये पाए के घलो अउ विशेष हो जाथे, काहे कि ये जिम्मेदारी भारत ला आजादी के अमृत काल म मिले हे। संगवारी हो, जी20 के अध्यक्षता हमर खातिर एक बड़का अवसर बन के आए हे। हमन ला ये मौका के पूरा उपयोग करत वैश्विक अच्छाई, विश्व कल्याण म केंद्रित करना हे। चाहे शांति हो या एकता, पर्यावरण ल लेके संवेदनशीलता के बात हो या फिर सतत विकास के, भारत कने एखर ले जुड़े चुनौती मन के समाधान हे। हमन एक पृथ्वी, एक परिवार, एक भविष्य के जेन कथ्य दे हन, एखर ले वसुधैव कुटुंबकम के हमर प्रतिबद्धता प्रदर्शित होथे। हम हमेशा कहिथन, ओम सर्वेषां स्वस्तिर्भवतु, सर्वेषां शांतिर्भवतु, सर्वेषां पूर्णं भवतु, सर्वेषां मंगलं भवतु, ओम शांतिः शांतिः शांतिः। माने सबके कल्याण हो, सब ल शांति मिलय, सब्बो ल पूर्णता मिलय अउ सबके मंगल हो। अवइया दिन म देश के आने-आने हिस्सा म जी-20 ले जुड़े अनेक कार्यक्रम आयोजित करे जाही। ये दौरान दुनिया के आने-आने हिस्सा के लोगन मन ल आप मन के राज्य म आए के मौका मिलही। मोला भरोसा हे कि आप मन अपन इहां के संस्कृति के विविध अउ विशिष्ट रंग ल दुनिया के आघू म लानहू। अउ आप मन ल ये घलो सुरता रखना हे कि जी-20 म आने वाला लोगन मन भले अभी एक प्रतिनिधि के रूप म आए हें, फेर भविष्य के पर्यटक घलो हें। मोर आप सब्बो मन ले एक अउ आग्रह हे, विशेष तौर म मोर युवा संगवारी मन ले, हरिप्रसाद गारू कस आप मन घलो कोनो न कोनो रूप म जी-20 ले खचित जुड़व। कपड़ा म जी-20 के भारतीय लोगो बहुत आकर्षक रकम ले, सजीला तरीका ले बनाए जा सकत हे, छापे जा सकत हे। मैं स्कूल, कॉलेज, विश्वविद्यालय मन ले घलो आग्रह करहूं कि वो मन अपन इहां जी-20 ले जुड़े चर्चा, परिचर्चा, प्रतियोगिता कराए के मौका बनावंय। आप मन G20.in website म जाहू, त आप मन ल अपन रुचि के अनुसार उहां ढेरन जिनिस मिल जाही। मोर मयारुक देश के रहवइया हो, 18 नवंबर के जम्मो देश ह अंतरिक्ष क्षेत्र म एक नवा इतिहास बनत देखिस। वो दिन भारत ह अपन पहिली अइसे राकेट ल अंतरिक्ष म भेजिस, जेला भारत के निजी क्षेत्र ह डिजाइन अउ तैयार करे रहिस। ये रॉकेट के नांव हे विक्रम एस। श्रीहरिकोटा ले स्वदेशी अंतरिक्ष स्टार्टअप के ये पहिली राकेट ह जइसे ऐतिहासिक उड़ान भरिस, हर भारतीय के सिर गरब ले ऊंचा हो गिस। संगवारी हो, विक्रम एस राकेट कइयों ठन विशेषता ले भरे हुए हवय। दूसर राकेट मन के तुलना म ये हल्का हे अउ सस्ता घलो हे। एखर निर्माण लागत अंतरिक्ष अभियान ले जुड़े दूसर देश मन के लागत ले घलो बहुते कम हे। कम कीमत म विश्व स्तरीय मानक अंतरिक्ष तकनीक म अब भारत के पहिचान बन चुके हे। ये राकेट ल बनाए म एक अउ आधुनिक तकनीक के उपयोग होए हे। आप मन ये जान के हैरान हो जाहू कि ये राकेट के कुछ जरूरी हिस्सा 3D printing के माध्यम ले बनाए गे हे। सिरतोन म विक्रम एस के प्रक्षेपण मिशन ल जेन प्रारंभ नाव दे गे हे, वो बिल्कुल सटीक बैठथे। ये भारत म निजी अंतरिक्ष क्षेत्र खातिर एक नवा युग के उदय के चिन्हारी हे। ये देश म आत्मविश्वास ले भरे एक नवा युग के आरंभ हे। आप कल्पना कर सकत हव, जेन लइका मन कभू हाथ ले कागज के हवाई जहाज बना के उड़ावत रहिन, वो मन ल अब भारते म हवाई जहाज बनाए के मौका मिलत हे। आप मन कल्पना कर सकत हव कि जेन लइका मन कभू चांद तारा मन ल देख के आकाश म आकृति बनावत रहिन, वो मन ल अब भारते म राकेट बनाए के मौका मिलत हे। अंतरिक्ष ल निजी क्षेत्र बर खोले जाए के बाद युवा मन के ये सपना घलो साकार होवत हे। राकेट बनाए वाला ये युवा मन मानो कहत हें, "Sky is not the limit." संगवारी हो, भारत अंतरिक्ष के क्षेत्र म अपन सफलता अपन पड़ोसी देश मन ले घलो साझा करत हे। कलेच भारत ह एक उपग्रह प्रक्षेपित करिस, जेन ला भारत अउ भूटान मिल के विकसित करे हें। ये उपग्रह बहुते बढ़िया गुणवत्ता के चित्र भेजही, जेखर ले भूटान ल अपन प्राकृतिक संसाधन के प्रबंधन म मदद मिलही। ये उपग्रह के प्रक्षेपण भारत भूटान के मजबूत संबंध के प्रतिबिंब हे। संगवारी हो, आप मन गौर करे होहू, पाछू कुछ मन की बात म हमन अंतरिक्ष, तकनीक, नवाचार म खूबे बात करे हन। एखर दू खास कारण हे। एक त ये, हमर युवा ये क्षेत्र म बहुते शानदार काम करत हें। वो मन बड़ा सोचत हें अउ बड़ा उपलब्धि पावत हें। अब वो मन नान-नान उपलब्धि मन ले संतुष्ट होवइया नइ हे। दूसर ये कि नवाचार अउ मूल्य रचनात्मकता के ये रोमांचक सफर म वो मन अपन बांचे युवा संगवारी मन ल अउ स्टार्टअप मन ल घलो प्रोत्साहित करत हें। संगवारी हो, जब हम तकनीक ले जुड़े नवाचार के बात करत हन, त ड्रोन ल कइसे भुला सकत हन? ड्रोन के क्षेत्र म घलो भारत तेजी ले आघू बाढ़त हे। कुछ दिन पाछू हमन देखेन कि कइसे हिमाचल प्रदेश के किन्नौर म ड्रोन के माध्यम ले सेव परिवहन करे गइस। किन्नौर हिमाचल के दूर-सुदूर जिला हे, अउ उहां ये मौसम म भारी बरफ रहिथे। अतका बरफबारी म किन्नौर के राज्य के आने हिस्सा ले कइयों हफ्ता तक संपर्क बहुते दूभर हो जाथे। अइसे म उहां ले सेव के परिवहन घलो ओतके कठिन होथे। अब ड्रोन तकनीक ले हिमाचल के स्वादिष्ट किन्नौरी सेव लोगन मन तक अउ जल्दी पहुंचे लगही। एखर ले हमर किसान भाई बहिनी के खर्चा कम होही। सेव बखत म मंडी पहुंच जाही, सेव के बर्बादी कम होही। संगवारी हो, आज हमर देशवासी मन अपन नवाचार ले वो जिनिस मन ल घलो संभव बनावत हें, जेखर पहिली कल्पना तको नइ करे जात रहिस। एला देख के कोन ल खुशी नइ होही? हाले के बछर मन म हमर देश ह उपलब्धि के एक लंबा सफर तय करे हे। मोला पूरा विश्वास हे कि हम भारतीय अउ विशेषकर हमर युवा पीढ़ी अब रुकने वाला नइये। मयारुक देश के रवैया हो, मैं आप मन खातिर एक नानकुन अंश प्रस्तुत करत हंव। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीर पराई जान रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीर पराई जान रे। पर दुखे उपकर करे तो ये मन अभिमान न आन रे। आप सब्बो मन ये गीत ल कभू न कभू खचित सुने होहू। आखिर ये बापू के पसंदीदा गीत जेन हे। फिर अगर मैं ये कहंव कि एला सुर म पिरोए वाला गायक ग्रीस के हे, त आप मन हैरान घलो जरूर हो जाहू। अउ ये बात आप मन ल गरब ले घलो भर देही। ये गीत के गवैया ग्रीस के गायक हें कॉन्स्टेंटिनो कलाइडिस। वो मन एला गांधी जी के 150वां जन्म जयंती समारोह के दौरान गाए रहिन। फेर आज मैं उनखर चर्चा कोनो अउ कारण ले करत हंव। उनखर मन म भारत अउ भारतीय संगीत ल लेके गजब के उछाह हे। भारत ले उनला अतका लगाव हे। पाछू 42 बछर म वो मन लगभग हर बछर भारत आए हें। वो भारतीय संगीत के उद्गम, आने-आने भारतीय संगीत व्यवस्था, विविध रकम के राग, ताल अउ रास के संगे-संग विभिन्न घराना मन के बारे म घलो अध्ययन करे हें। वो मन भारतीय संगीत के कइयों महान विभूति मन के योगदान के अध्ययन करे हें। भारत के शास्त्रीय नृत्य के आने-आने पक्ष ल घलो वो मन नजीक ले समझे हें। भारत ले जुड़े अपन तमाम अनुभव मन ल अब वो मन एक पुस्तक म बहुते सुंदरता ले पिरोए हें। भारतीय संगीत नांव के उनखर किताब म लगभग 760 चित्र हे। एमे ले अधिकांश चित्र वो मन खुदे खींचे हें। आने देश मन म भारतीय संस्कृति ल लेके अइसे उछाह अउ आकर्षण सिरतोन म आनंद ले भरने वाला हे। संगवारी हो, कुछ हफ्ता पाछू एक ठन अउ खबर आए रहिस, जेन हमन ल गरब ले भरने वाला रहिस। आप मन ल जान के बने लगही कि बीते 8 बछर म भारत ले संगीत उपकरण के निर्यात 3.5 गुना बढ़ गे हे। विद्युत संगीत वाद्य के बात करन, त एखर निर्यात 60 गुना बाढ़े हे। एखर ले पता चलथे कि भारतीय संस्कृति अउ संगीत के आकर्षण दुनिया भर म बाढ़त हे। भारतीय संगीत वाद्य के सबले बड़े खरीदार यूएसए, जर्मनी, फ्रांस, जापान अउ यूके जइसे विकसित देश हें। हम जम्मो मन बर सुभाग के बात हे कि हमर देश म संगीत, नृत्य अउ कला के अतका समृद्ध विरासत हे। संगवारी हो, महान मनीषी कवि भर्तृहरि ल हम उनखर रचना नीति शतक खातिर जानथन। एक श्लोक म वो मन कहिथें कि कला, संगीत अउ साहित्य ले हमर लगाव मानवता के असली पहिचान हे। सिरतोन म हमर संस्कृति एला मानवता ले ऊपर देवत्व तक घलो ले जाथे। वेद म सामवेद ल हमर विविध संगीत के सोता कहे गे हे। माँ सरस्वती के वीणा हो, भगवान श्री कृष्ण के बांसुरी हो, या फिर भोलेनाथ के डमरू, हमर देवी देवता मन घलो संगीत ले आने नइ हे। हम भारतीय हर जिनिस म संगीत खोज लेथन, चाहे वो नदिया के कलकल हो, बरसा के बूंद हो, चिरई मन के कलरव हो, या फिर हवा के गूंजत स्वर। हमर सभ्यता म संगीत हर कोती समोय हे। ये संगीत न सिरिफ शरीर ल सुकून देथे, भलुक मन ल घलो आनंदित करथे। संगीत हमर समाज ल घलो जोड़थे। यदि भांगड़ा अउ लावणी म जोश अउ आनंद के भाव हे, त रविंद्र संगीत हमर आत्मा ल आह्लादित कर देथे। देश भर के आदिवासी मन के आने-आने रकम के संगीत परंपरा हे। ये हमन ल आपस म मिलजुल के अउ प्रकृति के संग रहे के प्रेरणा देथे। संगवारी हो, संगीत के हमर विधा मन न केवल हमर संस्कृति ल समृद्ध करे हें, भलुक दुनिया भर के संगीत म अपन अमिट छाप घलो छोड़े हें। भारतीय संगीत के ख्याति विश्व के कोना-कोना म फैल चुके हे। मैं आप लोगन मन ल एक ठन अउ अंश सुनावत हंव। आप मन सोचत होहू कि घर के नजीके कोनो मंदिर म भजन कीर्तन चलत हे, फेर ये आवाज घलो आप मन तक भारत ले हजारों मील दुरिहा बसे दक्षिण अमेरिका के देश गुयाना ले आए हे। 19वां अउ 20वां सदी म बड़का संख्या म हमर इहां ले मनखे मन गुयाना गे रहिन। वो मन इहां ले भारत के कइयों परंपरा घलो अपन संग लेगे रहिन। उदाहरण के रूप म, जइसे हम भारत म होली मनाथन, गुयाना म घलो होली के रंग सिर चढ़ के बोलथे। जिहां होली के रंग होथे, उहां फगवा माने फगुआ के संगीत घलो होथे। गुयाना के फगुआ म उहां भगवान राम अउ भगवान कृष्ण ले जुड़े बिहाव के गीत गाए के एक विशेष परंपरा हे। ये गीत मन ल चौताल कहे जाथे। एला उही रकम के धुन अउ उच्च स्वर म गाए जाथे, जइसे हमर इहां होथे। अतकेच नइ, गुयाना म चौताल प्रतियोगिता घलो होथे। इही रकम बहुत अकन भारतीय, विशेष रूप म पूर्वी उत्तर प्रदेश अउ बिहार के लोगन मन फिजी घलो गे रहिन। वो मन पारंपरिक भजन कीर्तन गावत रहिन, जेमे मुख्य रूप म रामचरित मानस के दोहा होथे। वो मन फिजी म घलो भजन कीर्तन ले जुड़े कइयो मंडली बना डारिन। फिजी म रामायण मंडली के नांव म आज घलो 2000 ले जादा भजन कीर्तन मंडली हे। वो मन ल आज हर गांव मोहल्ला म देखे जा सकत हे। मैं ह इहां खाली कुछे उदाहरण दे हंव। अगर आप मन जम्मो दुनिया म देखहू, त ये भारतीय संगीत ल चाहने वाला मन के सूची लंबा हवय। मोर मयारूक देश के रहवैया हो, हम सब्बो मन हमेशा ये बात ऊपर गरब करथन कि हमर देश दुनिया म सबले प्राचीन परंपरा के घर हे। इही पाय के ये हमर जिम्मेवारी घलो हे कि हम अपन परंपरा अउ पारंपरिक ज्ञान ल संरक्षित करन, ओखर संवर्धन घलो करन अउ हो सकय ओतका आघू घलो बढ़ावन। अइसने एक सराहनीय प्रयास हमर पूर्वोत्तर राज्य नागालैंड के कुछ संगवारी मन करत हें। मोला ये प्रयास बहुते अच्छा लगिस, त मैं सोचेंव, एला मन की बात के श्रोता मन संग घलो साझा करहूं। संगवारी हो, नागालैंड के नागा समाज के जीवन शैली, उनखर कला, संस्कृति अउ संगीत, ये हर कोनो ला आकर्षित करथे। ये हमर देश के गौरवशाली विरासत के महत्वपूर्ण हिस्सा हे। नागालैंड के लोगन मन के जिनगी अउ उनखर कौशल सतत जीवन शैली खातिर घलो बहुते महत्वपूर्ण हे। ये परंपरा अउ कौशल मन ला बचा के अवइया पीढ़ी तक पहुंचाए खातिर उहां के लोगन मन एक संस्था बनाए हें, जेखर नांव हे लिडिक्रोयू। नागा संस्कृति के जेन सुंदर आयाम धीरे-धीरे होए ला धर ले रहिस, लिडिक्रोयू संस्था ह ओला फेर पुनर्जीवित करे के काम करे हे। उदाहरण के रूप म नागा लोक संगीत अपन आप म एक बहुते समृद्ध विधा हे। ये संस्था ह नागा संगीत के एल्बम लोकार्पित करे के काम शुरू करे हे। अब तक अइसने तीन एल्बम लोकार्पित करे जा चुके हे। ये लोगन मन लोक संगीत, लोक नृत्य ले जुड़े कार्यशाला घलो आयोजित करथें। युवा मन ल ये सब जिनिस के प्रशिक्षण घलो दे जाथे। इही नहीं, नागालैंड के पारंपरिक शैली म कपड़ा बनाए, सिलई बुनई जइसे काम, एखर घलो प्रशिक्षण युवा मन ल दे जाथे। पूर्वोत्तर म बांस ले घलो कतको रकम के उत्पाद घलो बनाए जाथे। नवा पीढ़ी के युवा मन ल बांस उत्पाद बनाना घलो सिखोए जाथे। एखर ले युवा मन के अपन संस्कृति ले जुड़ाव त होबे करथे, संगे संग उनखर बर रोजगार के नवा-नवा अवसर घलो पैदा होथे। नागा लोक संस्कृति के बारे म जादा ले जादा लोगन मन जानय, एखर बर घलो लिडिक्रोयू के लोगन मन प्रयास करत हें। संगवारी हो, आप मन के क्षेत्र म घलो अइसने सांस्कृतिक विधा अउ परंपरा होही। आप मन घलो अपन-अपन क्षेत्र म ये रकम के प्रयास कर सकत हव। अगर आप मन के जानकारी म कहूं अइसने कोनो अनूठा प्रयास होवत हे, त आप मन ओखर जानकारी मोर संग घलो खचित साझा करव। मोर मयारुक देश के रहवइया हो, हमर इहां कहे गे हे, "विद्या धनम सर्वधन प्रधानम", माने कोनो अगर विद्या के दान करत हे, त वो समाज हित म सबले बड़का काम करत हे। शिक्षा के क्षेत्र म जराए एक नानकुन दिया घलो जम्मो समाज ल अंजोर कर सकत हे। मोला ये देख के बहुते खुशी होथे कि आज देश भर म अइसने कइयों ठन प्रयास करे जात हे। यूपी के राजधानी लखनऊ ले 70-80 किलोमीटर दुरिहा हरदोई के एक गांव हे बांसा। मोला ये गांव के जतिन ललित सिंह जी के बारे म जानकारी मिले हे, जेन मन शिक्षा के अलख जगाए म जुटे हें। जतिन जी ह 2 बछर पाछू इहां सामुदायिक पुस्तकालय अउ संसाधन केंद्र चालू करे रहिन। उनखर ये केंद्र म हिंदी अउ अंग्रेजी साहित्य, कंप्यूटर, कानून अउ कइयों सरकारी परीक्षा के तैयारी ले जुड़े 3000 ले जादा पुस्तक रखाए हे। ये पुस्तकालय म लइका मन के पसंद के घलो पूरा धियान राखे गे हे। इहां रखाए मनोरंजक किताब हो या शैक्षणिक खिलौना, लइका मन ल खूबे भावत हे। नान्हे लइका मन खेल-खेल म इहां नवा-नवा जिनिस सीखे बर आथें। पढ़ई ऑफलाइन हो या ऑनलाइन, करीबन 40 स्वयंसेवी मन ये केंद्र म विद्यार्थी मन के मार्गदर्शन म जुटे रहिथें। रोजीना गांव के करीबन 80 विद्यार्थी ये पुस्तकालय म पढ़े बर आथें। संगवारी हो, झारखंड के संजय कश्यप जी घलो गरीब लइका मन के सपना ल नवा उड़ान देवत हें। अपन विद्यार्थी जीवन म संजय जी ल अच्छा पुस्तक के कमी के सामना करना पड़े रहिस। अइसे म वो ठान लिन कि किताब मन के कमी ले वो मन अपन क्षेत्र के लइका मन के भविष्य अंधियारी नइ होवन देहीं। अपन इही अभियान के कारण आज वो मन झारखंड के कइयों जिला म लइका मन खातिर लाइब्रेरी मैन बन गे हें। संजय जी ह जब अपन नौकरी के शुरुआत करे रहिन, वो मन पहिला पुस्तकालय अपन पैतृक स्थान म बनवाए रहिन। नौकरी के दौरान उनखर जिहां भी स्थानांतरण होवत रहिस, उहां वो मन गरीब अउ आदिवासी लइका मन के पढ़ई खातिर पुस्तकालय खोले के अभियान म जुट जावत रहिन। अइसे करत वो मन झारखंड के कइयों जिला म लइका मन खातिर पुस्तकालय खोल दे हें। पुस्तकालय खोले के उनखर ये अभियान आज एक सामाजिक आंदोलन के रूप लेवत हे। संजय जी हों या जतिन जी, अइसने अनेक प्रयास बर मैं उनखर विशेष सराहना करत हौं। मोर मयारुक देश के रहवइया हो, चिकित्सा विज्ञान के दुनिया ह शोध अउ नवाचार के संग अत्याधुनिक तकनीक अउ उपकरण के सहारा बने प्रगति करे हे। फेर कुछ बीमारी मन आज घलो हमर बर बहुते बड़का चुनौती बने हुए हे। अइसने एक बीमारी हे मस्कुलर डिस्ट्रॉफी। ये मुख्य रूप म एक अइसे अनुवांशिक बीमारी हे, जेन कोनो भी उमिर म हो सकत हे। एमे शरीर के मांसपेशी कमजोर होए लगथे। रोगी बर रोजमर्रा के अपन नान-नान काम-काज करना घलो दूभर हो जाथे। अइसने मरीज मन के उपचार अउ देखभाल खातिर बड़े सेवा भाव के जरूरत होथे। हमर इहां हिमाचल प्रदेश म सोलन म एक अइसे केंद्र हे, जेन मस्कुलर डिस्ट्रॉफी के मरीज मन बर उम्मीद के नवा किरण बने हे। ये केंद्र के नाव हे मानव मंदिर। एला Indian Association of Muscular Dystrophy द्वारा संचालित करे जावत हे। मानव मंदिर अपन नावे कस मानव सेवा के अद्भुत उदाहरण हे। इहां मरीज मन बर ओपीडी अउ भर्ती के सेवा 3-4 बछर पाछू शुरू होए रहिस। मानव मंदिर म करीबन 50 मरीज मन बर बिस्तर के सुविधा घलो हे। फिजियोथेरेपी, इलेक्ट्रोथेरेपी अउ हाइड्रोथेरेपी के संगे संग योग प्राणायाम के सहायता ले घलो इहां रोग मन के उपचार करे जाथे। संगवारी हो, हर रकम के उच्च तकनीक सुविधा के माध्यम ले ये केंद्र म रोगी मन के जिंदगी म सकारात्मक बदलाव लाए के घलो प्रयास होथे। मस्कुलर डिस्ट्रॉफी ले जुड़े एक चुनौती एखर बारे म जागरूकता के अभाव घलो हे। इही पाय के ये केंद्र हिमाचल प्रदेशे म नइ, देश भर म मरीज मन बर जागरूकता शिविर घलो आयोजित करथे। सबले जादा हौसला दे वाला बात ये हे कि ये संस्था के प्रबंधन मुख्य रूप म ये बीमारी ले पीड़ित लोगन मन करत हें। जइसे सामाजिक कार्यकर्ता उर्मिला बाल्दी जी Indian Association of Muscular Dystrophy के अध्यक्ष बहन संजना गोयल जी अउ ये एसोसिएशन के गठन म विशेष भूमिका निभाने वाला श्रीमान विपुल गोयल जी ये संस्थान बर बहुत महत्वपूर्ण भूमिका निभावत हें। मानव मंदिर ल अस्पताल अउ शोध केंद्र के रूप म विकसित करे के प्रयास घलो जारी हे। एखर ले इहां मरीज मन ल अउ अच्छा इलाज मिल सकही। मैं ये दिशा म प्रयासरत सब्बो लोगन के हृदय ले सराहना करत हंव। संगे संग मस्कुलर डिस्ट्रॉफी के सामना करत सब्बो लोगन के अच्छा होए के कामना करत हंव। मोर मयारुक देश के रहवइया हो, आज मन की बात म हमन देशवासी मन के जेन रचनात्मक अउ सामाजिक काम के चर्चा करेन, वो देश के ऊर्जा अउ उत्साह के उदाहरण हे। आज हर देशवासी कोनो न कोनो क्षेत्र म, हर स्तर म देश बर कुछ अलग काम करे के प्रयास करत हे। आज के चर्चा म हमन देखेन, जी-20 जइसे अंतर्राष्ट्रीय प्रयोजन म हमर एक बुनकर साथी ह अपन जिम्मेदारी समझिस, ओला निभाए बर आघू आइस। इही रकम कोनो पर्यावरण खातिर प्रयास करत हें, कोनो पानी बर काम करत हें, कतकोच लोगन शिक्षा, चिकित्सा अउ विज्ञान तकनीक ले संस्कृति परंपरा तक असाधारण काम करत हें। अइसे ये पाय के काहे कि आज हमर हर नागरिक अपन कर्तव्य ल समझत हे। जब अइसे कर्तव्य भावना कोनो राष्ट्र के रहवइया मन म आ जाथे, त ओखर सोनहा भविष्य अपन आप तय हो जाथे। अउ देशे के सोनहा भविष्य म हम जम्मो मन के घलो सोनहा भविष्य हे। मैं एक घांव फेर देशवासी मन ल उनखर प्रयास खातिर नमन करत हंव। अवइया महीना हम फेर मिलबो अउ अइसने कइयों अउ उछाह वाला विषय ऊपर खचित गोठ करबो। अपन सुझाव अउ विचार खचित पठोवत रहव। आप जम्मो मन ल गाड़ा गाड़ा धन्यवाद।